तुरंत चौखट ला निकलवा दिस। हाँ, संगवारी हो। उतना ईंटा जोड़ाए के बाद। पूरा ईंटा जोड़ा गे रहिसे, चौखट पूरा जाम भी हो गे रहिसे, अउ बकायदा धमकी वमकी भी आए हे कि तुम्हारा घर का काम बंद करा देंगे, एक ठो ईंटा नहीं उठ पाएगा, स्टे लगा देंगे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक ठन नया ब्लॉग में। संगवारी हो, आज बड़ दिन बाद में ब्लॉग बनावत हूँ घर के, काबर कि मैं काम वाम में बिजी रहे हूँ, बाहर बाहर भी रहत रहे हूँ। तो संगवारी हो, आज हमर मन के पहला चौखट बैठत हे पीछे गली में, किचन के पीछे देथन एक ठन गली हे, त दरवाजा छोड़ देवत हन इमरजेंसी में। का है, अगर दरवाजा रथे ना संगवारी हो, तो पीछे साफ सफाई रथे, वरना एकदम ज़्यादा बहुत गंदगी कर देथे, थूकना, हगना, मुतना सब पीछे तरफ ऐसी गंदगी पड़े रथे। एकर वजह से मैं बोले चलो पीछे भी एक ठो दरवाजा दे देथन, कम से कम दरवाजा रही तो साफ सफाई रही, झाड़ू वाड़ू लगते रही संगवारी हो। तो यहाँ से ये गली है पीछे, तो यहाँ से एक ठो 2.5 फीट के दरवाजा दे देवथन, खाली इमरजेंसी के लिए रही है, ऐसे कोई हमेशा खुलना नहीं है एला, बस नाम मात्र के रही। साफ सफाई वगैरह अगर करना है एकर लिए, है ना। तो ये तरफ के थोड़ा थोड़ा जोड़ाई हो चुके है और टंकी भी ढलाई हो चुके है संगवारी हो, देख सकते हो आप मन। डीपीसी लेवल के बाद इतना काम हो है, वीडियो नहीं बना पात रहे हूँ, काबर कि मैं थोड़ा बाहर बाहर रहे हूँ और काम भी करत रहे हूँ, तो नहीं बनत रहिसे। अब अभी घर के मालकिन नहीं दिखत है, कहाँ गे हे, कहाँ चल दिन माँ? अउ गीता तको पता नहीं घर में का करत हे। त ए दे माँ ए मेर हवय, गीता घर में सिलाई करत हे, अभी आवत होही, फोन लगा रहे हूँ मैं। हाँ, थोड़ी वही मारत रहे हूँ, तभी के रखे रहे हूँ दमेला में। एकदम पतला हो जी का दरवाजा, एकदम छोटे हो जी का, ठीक तो है, है ना? मैं पाटा नहीं सीढ़ी। जा घर मालकिन। मैं हूँ घर मालकिन। तो संगवारी हो, देख सकते हो, ठेकेदारिन आ गे, ठेकेदारिन के ठेकलादारिन। अउ चौखट बैठत हे आज, त दक्षिणा उक्षिणा मांगत मिस्त्री मन ह, ले दे दे। दे देवा मिस्त्री। अउ कल के ढलाई के भी बचे कहात हे। अउ चौखट बैठत तेकर भी लाल कपड़ा। का मांगत हे, का मांगत दक्षिणा में, बता। है? का मांगत दक्षिणा में, तो बता। 501 रुपया। सिरप। सिरप, हाँ, सिरप मांगथे हमन, दक्षिणा नहीं मांगे। दक्षिणा मांगबो ना भाई, सिरप हमन बाद में लेबो, कैसे जी? लाल कपड़ा वगैरह तो मैं लाए नहीं हूँ, मोला पता नहीं रहिसे। लाल कपड़ा है घर में, काटो। है ब्लाउज पीस? सुपारी, पीला चावल, 1 रुपया लाल। हैं? लाल कपड़ा। लाल कपड़ा बांधथे ना, लाल कपड़ा सिक्का करके। कोई महाराज के लिए बंधवा दे, नहीं लागे रे पागल, ऐसने बांधथे। हमन बांधबो ना, महाराज के बांधथे। एला ला देबे तब। ए मन बांधी त अपन खर्चा मांगी, तेकर ले ते लाके बांध देबे चुपचाप। चंपल नहीं बैठे फिर, तुम्हें बता लो फिर, क्या कर ला? तो इतना काम हो चुके हे संगवारी हो, देख सकते हो। दीवाल वाल उठना चालू हो गए है। नहीं? अगरबत्ती। नहीं ला हूँ यार, धूप ला ले। तो संगवारी हो, मैं चल दे रहे हूँ एदे पूजा पाठ वाला सामान लाए बर। ए मिस्त्री मन ह मंगाए रहिसे। ए स्त्री है कि मिस्त्री है? ए ले, अरे मटका टांग देना ना कॉलम में। यहाँ जानते हैं ना, नजर वाले लोग ज्यादा रहते हैं। क्या भर, उसको उल्टा रखना है, भर के नहीं रखना है। हाँ, ऐसा। अरे अभी भी लगा देथन, ये जानथस ना, एक से एक आदमी रहथे। गिर जाएगी बेटा, गिर जाएगी। देख, बने खड़े रह, तोला फोटो खींचत हे। तेरा वीडियो बना रहा हूँ। बोल, मामा लोग का घर बन रहा है ना? हाँ, बोल। किसका घर बन रहा है, बता। हाँ, बोल ना। गीता मामी का बन रहा है। ऐसा। हाँ। तो संगवारी हो, चल यार, मैं जात हूँ, नहाऊँ खाऊँ, नहाए नहीं हूँ, भूख लगत हे। किसका? इसका? नहाई नहीं है क्या? बता ना। कैसे दिखत बाल वाल? कहाँ से पूरा मुंह काला काला कर लिए? देख तो कितना काला दिख रहा है। दिन भर तो यही खेलत हे, धूल मिट्टी सीमेंट बस। अच्छी दिख रही है। है ना? देखो, ये देख सकते हो, नारियल सुपारी मैं लेके आ रहे हों। अब ये बंधाही चौखट में। ब्लॉग बने ना वहाँ से। पहले एक बार बांध दे, ओकर बाद फिर चौखट में बांध दे। अब तीन गठानों में बांध दे। टेबल है, अगर टेबल चाहिए तो ले ले। टेबल है ना वहाँ पे। तो संगवारी हो, देख सकते हो, हमर पहला चौखट बैठत हे आज। आओ। नहीं आना बाबू। हो गया। काय करत हस? भात खात हों संगवारी। इतना जल्दी भूख लग गे तोला? त नहाए नहीं रहे हों, नहाए हों त भूख लगिस। काम करे बर गे रेहेस का? काम नहीं करत हों आज। त? सामान वामान ला हों। काय सामान? मिस्त्री मन ला लगा रहे हों काम में। चौखट लाए बर गे रेहेस? चौखट ला हों, पूजा के सामान ला हों, ये लाल कपड़ा। बांधिस हे? अउ करिया मटका। करिया मटका ला दे हों, कॉलम में टांग देंगे। अउ संगवारी हो, फिलहाल अभी मोर काम बाहर बाहर चलत ना, त अभी मिस्त्री मन ला लगा दे हों, ओमन करत हे। ओमन कल से छुट्टी हो जाही ओकर मन के, त फिर मोला करे लगही। है? अब एती एकर मन के काम चलत हे। काम कचरा करे के ज्यादा चलत हे। 2-3 दिन ले, मतलब हफ्ता भर ले ज्यादा हो रहिस होही दादा। 10 दिन हो गए मुक्कू मन ला। ओकर बाद अभी लान, अउ 2 दिन रहिथे तहन फिर उही खुसर जाथे जाके। बाहर बाहर जाथन ना, तेकर सेती दिक्कत होथे। ये दे अभी फिर निकलबो तब फिर रात को, शाम को आबो। तो बने रहो संगवारी हो। ओए, का मुआवना करत हस? देखे वाला होगा। तो संगवारी हो, देख सकते हो, हमर मन के कल यहाँ पे दरवाजा लग गे रहिस हे। देखे रहे हो आप मन? आप मन देखे रहे हो, मस्त पूजा पाठ होके नारियल वारियल बंध के पूरा दरवाजा लग गे रहिस संगवारी हो, लगे लुगाए में, का बोलबे। तुरंत चौखट ला निकलवा दी। हाँ, संगवारी हो। उतना ईंटा जोड़ाए के बाद। पूरा ईंटा जोड़ा गे रहिस हे, चौखट पूरा जाम भी हो गे रहिस हे, तोला हटवा दिस हे कि मतलब यहाँ पीछे से दरवाजा मत रखो करके। अउ बकायदा धमकी वमकी भी आए हे कि तुम्हारा घर का काम बंद करा देंगे, एक ठो ईंटा नहीं उठ पाएगा, स्टे लगा देंगे, ये है, फलाना है, ढिकाना है। तो हमन भी देखथन ना यार, कौन रोकथे काम, है नी? काम रोके ककरो नहीं है, है ना? कोई हमन इलीगल काम नहीं करत हन, मकान के टैक्स पटात हन, ईमानदारी से अपन घर बनात हन, अपन कमा के खुद के पैसा से, है ना? कोई दो नंबर के काम नहीं करत हन, कोई जो हमर मन के काम रुकवा दी, तो काम तो होही संगवारी हो, है ना? फिलहाल शादी होवत हे हमर पड़ोस में ना, हैं? हाँ, अरे शादी होवत हे संगवारी हो बाजू में। तेकर सेती ईंटा भी खतम, रेती भी खतम। ईंटा रेती खतम हो गए, एकर वजह से आज काम बंद हे, काबर कि वहाँ माल गिरात नहीं बनत हे, पंडाल लगे हे तो अभी 1-2 दिन रोक दे हन, काबर कि मालेच नहीं हे, त काला जोड़ाई करबो। रेती सिरा गे पूरा, ये देख सकते हो। अउ ईंटा भी खतम हो गए, रेती ईंटा आही त फिर काम चलही। कैसे जी? हमन तो सोचत हन प्यार मोहब्बत से सुलझ जाए, ये सोच के यही करत हन संगवारी हो, काबर कि हमन ला ये सब पसंद नहीं है। हमन ला आपस में अपन ला ना मतभेद करना या मनमुटाव करना हमन ला बिल्कुल भी पसंद नहीं है। हम चाहथन सबसे घर जैसे रहन हमन ह, अउ रहन भी संगवारी हो, घर जैसे एकदम रिलेशन, घर जैसे मानत हन सब ला। ओकर बाद भी पता नहीं लोगन मन ला का तकलीफ होथे, तो भगवान जाने ओकर मन के मन में का है, है ना? तो काम तो होही संगवारी हो, काम तो चलही, काम को रोकवा नहीं सके कोई, इतना तो मैं बोल सकता हूँ। और कोई रोकवाही तो फिर अपन भी अपन एक्शन लेबो, है ना? तो फिलहाल अभी हमर मन के अतना उठ गए है, अब अच्छा लगत, अब समझ आत ना जी, अब दीवार उवार उठे के बाद समझ आथे। हाँ, किचन के दरवाजा, दीवार उठ जाही ना संगवारी हो, ओकर बाद अउ समझ आही। बाकी छोटे जगह है संगवारी हो, उतना ज़्यादा बड़े नहीं है, देख सकते हो आप मन। हाँ, वो जो बीम डला है ना, देख सकते हो वो वाला, ये देखो, ये वाला बीम, ये, हाँ, जा तो जी। हाँ, वहाँ से ना ओ पार किचन रही संगवारी हो, ये देख सकते हो, ये यहाँ से किचन रही अतका दूर है, ये दे अंदर है, है ना। ओकर बाद ये वाला जो एरिया है ना, जो बचत ना पूरा, वो पूरा हॉल रही, एक ठन सिंगल। अउ ये देखो, यहाँ पे दरवाजा रही, मेन दरवाजा हमर मन के, है ना। अउ यहाँ से फिर जस्ट यहाँ से ऐसे सीढ़ी चढ़ी ऊपर, ओकर बाद सीढ़ी के नीचे पूरा बता देवत हन हमन तो अभी से। नहीं तो बने के बाद अलग से दिखाबो ना, अभी थोड़ी पता, बतात हन अभी नक्शा ऐसे ऐसे है, ऐसे बनही करके। चल बता, छज्जा लेबर के दिखा। छज्जा लेबर तो यार 2 दिन में हो जाए रहतीस, काबर कि अगर एती शादी नहीं रहतीस त। बाजा आप मन ला सुनात होही संगवारी हो, ओती डांस भी चलत हे, ते जाहूँ का ड्रेस का देखे बर? हैं? जाबे? कामा पानी डाले रहेस? बाल्टी बाल्टी डाले होबे? अच्छा से तरई नहीं होय, देखत हस पूरा सुखावत हे। का अच्छा तरई करे हस? शाम को कर दूँ फिर, अगर अभी करे हस तो। माँ बोलत हे तरई वरई करे हों, ये साइड वाइड मन ला मैं खोल देथों संगवारी हो, साइड वाइड लगे रहथे ना, तो पानी वानी अच्छा से नहीं मिले कॉलम बीम मन ला। तो चलो, अभी मैं पानी वानी तरई, पहली तो बोला पाइप लाए लगी निकास। तो चलो संगवारी हो, मैं थोड़ा बहुत काम कर लेता हूँ आज। ये मन ला, साइड मन ला खोलहूँ। डब्बा में अच्छा नहीं होता रही का? वो तो मसाला बनत बनत पूरा हो जी वहाँ। अब वैसे भी वहाँ फ्लोरिंग होना ही है नीचे। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला यहीं करथन खत्म। मिलथन कल वाला ब्लॉग में। जब तक के लिए जोहार, जय छत्तीसगढ़। अउ बाय बाय। उमरा का खा रही है बेटा? क्या ली है? दिखा, जंगल सफारी है क्या? अरे भाई, मेरे को भी देना आधा। दे दे थोड़ी सी। माँ से मुरकू ले ले। ले, तू मेरे से ले ले मुरकू। ले, फिर मेरे को भी देना ना आधा। साड़ी भड़का दिस हे संगवारी हो, नहीं तो ओला दे रहते हो, एक कन मांगे रहते हो। त का हो? मंग मंग के खाही। त खवात हो भी ना।